हमारे बीकानेर के बहुत ही अच्छे राइटर पन्नालाल जी प्रेमी रो लिखोड़ो है, जिका रा भजन हिंदुस्तान रा बड़ा ऊं बड़ा फनकार गाया है। मोरियो मगरे रो वासी, म्हाने साचा सुगन बता मोरिया बाबो कद आसी। ओ ई भजन पन्नालाल जी रो लिखोड़ो है। और वो भजन बीरा म्हारा रामदेव की म्हाने एकर लेवण आ। आ लियो। और साउंड वाले हमारे भाई साहब गुरु कृपा साउंड सिंध गुरु से एक बार ताली बजाइए जोरदार। मुझे पहली बार ही मौका मिला शायद आपके साउंड में गाने का। ताराचंद जी सोनी, वाह भाई सोनी जी। सोनिया में लेणियो घणो मांगा हमल। संपत जी ने ध्यान है, बार स्टेज पर 2.5 लाख रुपये नजरानो करियो जोधपुर माई। सोनिया में लेणियो। हाँ सोनी जी, बड़ो ही सुंदर भजन पन्नालाल जी द्वारा लिखोड़ो और हर भक्त रे घट रे मायने वो भजन है, तो लिखे। ओ, अरे म्हारा बीरा रे। सुगणा बाई, 14 साल बीत जावे, रामदेव जी महाराज सुगणा ने लेवण नहीं जावे। पुगल रा पड़िहार सुगणा बाई ने इतो दुख देवे कि बारे री हवा ही नहीं लेवण दे। तो सुगणा बाई रामदेव जी महाराज ने, यार भाई साहब थोड़ा सा बात ना करे आप, ओ भाई जी थोड़ो म्हारे कने ध्यान दो यार, ये कांई करो थोड़ो तो। एक मैं आपको बात बताऊं, बाबा की कृपा से मैं सती दादी रे मंदिर में बैठे हूँ, सच्ची बात बताऊं कि 5 लाख ऑडियंस में भी गाऊं और लेकिन ओ जिको आनंद है बी ऑडियंस में नहीं आवे, सच्ची बात है। लेकिन कभी कभार मौका मिलता है ऐसे लोगों के सामने, ऐसे कलाकारों के साथ हाजिरी लगा, लेकिन नहीं तो मैं तो घंटे भर गाया, रोला गा लिया, चलो। यहाँ सुनने वाले भक्त बैठे हैं। तो कहा, सुगणा खड़ी बिलाप करे, सुगणा सुगणा रे। वाह भाई। सुगणा खड़ी बिलाप करे, तो बाई झरोखा माय। अरे कहियो म्हारे बीर ने, ओ जी तू म्हाने एकर लेवण आय। सुगणा बाई अब लोगां ने कांई कियो, सुण्या। म्हारी बैना जी की बैठे गौर सूं सुण्या लाइन करके। कुएं में पटक दीजो सा। सुगणा बाई लोगां ने केवे, कुएं में पटक दीजो सा, पण थे मत दीजो बेटी बड़े घरां। सुगणा बाई केवे के कुएं में पटक दीजो सा, पण मत दीजो बेटी बड़े घरां। रिश्तो आपरे जिसो ही करनो, रिश्तेदारी बीसूं ही करनी, जिको आपरे जिसो हुवे, आपरे लायक हुवे। पुगल रो गढ़ घणो ही बड़ो, लेकिन सुगणा बाई ने झरोखे मां सूं झांकने भी इजाजत नहीं। तो रामदेव जी महाराज ने अरदास करे बलदेव भाई रे सागे, किण प्रकार की? अरे बीरा म्हारा ओ रामदेव रे, बीरा अरे बीरा म्हारा हो जी रामदेव रे, तू सुगणा ने ए कर लेवण। हाय, हाय, वाह, उस्ताद जी। ये देखिए, ये, आहा। जी उतारो थे। ओ म्हारा बीरा रे, म्हारा बीरा, म्हारा बीरा रे, म्हारा बीरा, म्हारा। ओ जी रामदेव रे, ओ बीरा म्हारा, ओ जी रामदेव रे, तू सुगणा ने ए कर लेवण आयो। अरे लड़को भाई रो, अरे लड़को भाई रो, ए साजनो, लड़को भाई रो, ओ जी सासरो, सासरो, ओ बीरा म्हाने माता मिलण रो चाव। क्या बात है? क्या बात है गुलाम साहब, जिंदाबाद हो यार। देखो, ऐसे ऐसे राइटर हमारे बीकानेर में हुए, ऐसी ऐसी धुनें बनाई, एक एक शब्द जिसका कोई मोल नहीं है। वरना आजकल तो भजन कई तरह का चाले। ओ अरे लारले साल भजन चालियो कोई कूपली कूपली, कोई भजन रो कोई मतलब नहीं, शब्दां रो मतलब नहीं, लेकिन लोग सुन लिया। लेकिन ऐसे भजन लिखने में बड़ा समय लगता है। तो लिखे, अरे अरे की घणी अरे अरे की घणी, जी परणाई बीरा म्हारी, तू लीधी ना सार संभाल। अरे अरे की घणी, ओ म्हारा बीरा, ओ म्हारा बीरा, म्हारा बीरा रे। हो अरे की घणी, हे परणाई बीरा म्हारी, तू लीधी ना सार संभाल। अरे जीवड़ो अबूझे म्हारो, हे ए सगळा गाना जाण जाण बजा रे, सब म्हारा गावड़ा जी का गाना बजा री है। अरे यार दी यारी। और सासू चित रो, ये भी शब्द सुनने लायक है कि बेटी रे वास्ते ई कलयुग रे मायने सासू चित रो, ए जी सास रो रे पीरा, अरे मायर चित रो पीर। ए सासू चित रो सास रो रे पीरा, और बावड़ी चित रो पीर। सासू चित रो सास रो, मायर चित रो पीर। बेटी रे वास्ते जो तक खाली प्रकर्षण, माँ बाप जीवता वे बिते ही पीरो हुवे। आजकल भाई भुजाई की रा ही कोनी। जे बेन रे महंगो सूट लिया वे तो ही घर में कले हुवे। सच्ची बात है। देखो, लोगों ने, राइटरों ने, विद्वानों ने 100, 200, 500 साल पहले लिख दिया कि आने वाले समय में क्या होगा। आजकल तो मोबाइल रो जमानो है, आ दुनिया पूरी मोबाइल में कैद हुई है। भले 500 आदमी घरे बैठा रहो, ध्यान मोबाइल में। इस मोबाइल ने दुनिया को कैद कर दिया, हर मर्यादा खत्म हो गई है। तो देखो, बड़े बड़े विद्वानों ने उस समय कह दिया कि ऐसा समय आएगा। अरे सासू चित रो, ए जी सास रो रे पीरा, मायर चित रो पीर। अरे जद भुजाई घरे, ए जद भुजाई घरे, ए सांप सी रे पीरा, जद भुजाई घरे, और सांप सी रे पीरा, बस कोनी चाले म्हारा बीर, ओ म्हारा बीरा रे, ओ बीरा रे, म्हारा बावड़ी जाया। ओ जी रामदेव रे, तू सुगना ने एक बार पन्नालाल जी के लिए ताली बजाइए जोरदार। अरे बीरा म्हारा रामदेव रे, तू सुगणा ने हो जिए करी देवण। हे कोई लावे संदेशो म्हारे बीर रो, हे कोई लावे संदेशो म्हारे बीर रो, हे कोई लावे संदेशो म्हारे बीर। अच्छा लगा तो ताली बजा दीजिए एक बार। अब मैं निवेदन करूंगा महाराज से, संपत महाराज, राजू महाराज।